इतना नयका गायक बालो से अनुरोध बा कि भाई गाना बजाओ, लेकिन गावे बजावे में कोनो शिकायत ना हो, लेकिन अश्लील जो इतना गीत गावत लोग ये बात ठीक नहीं है। एगो बात बताओ कि कोनो काटी से ढोल ठोकता तो कोनो कुआं बनावता तो कोनो ओकरा के चाटते बा। बताओ, ढोढ़ी एगो शरीर के सबसे उत्तम माने चीज होला, एकरे बल से सब कुछ होला। आ एकरा के अश्लील में तहलों बदल के आ एगो मेहरारू का ऊपर सारा गीत गावत लोग। ये बात जानला कि तोहरों के माई बहन तो गीत सुनत होई तो ओकरा के बुझात होई। ऐसे भाई तालों से नजोरी प्रार्थना बा कि अश्लील गीत में कुछ नहीं रह गई। 5 मिनट में केहू मजा ली, एक बाद में फिर कहे कि बाप रे अलबत माने गाड़िए का मुँह बोली कि अलबत गाना ही गौले बा। तो ऐसे भाई तालों से प्रार्थना बा। अच्छा बताओ, अश्लील गाओ आ पूरा बदमाश से डाकू से आ पुलिस से घर घेरवा लो, कोनो जोहर खा के पटने में मुँह होता। ई कौन गीत भइल? गाना बजाना हंसी के चीज़ होला, खुशी के चीज़ होला। तो तालों कोई सोनू गात दिला बाप माता का अंत में दुख हो जाता। तो ऐसे प्रार्थना रही भाई कि अश्लील तोहरी का गाना मत गाओ सो उतना ज़्यादा, जानल कि ना। तालों तो गा देता लोग, ट्रैक्टर वाला बजावता रहे तो गाड़ी वाला बजावता रहे, मोबाइल वाला बजावता रहे। तो ऐसे जौन बात हो कि दुनियादारी खराब होता होते होते तालों पर लोग खिसिया जाए आ खिसियात बढ़ले बा। तालू का 2 पैसा कमाए के बाद तो बढ़िया से कमा। हम ये कह, हम दोसर कोनो बात ना कहे। गाना बजाना गावे खाए तो हमहू गावता नहीं, ठीक बा, लेकिन गावो ऐसा कि जौन की माने बढ़िया लोग लागे। दोसर तालों से हम का कहे, जितना भी कलाकार भोजपुरी के मान सम्मान रखो। देखो सामने गुड्डू रंगीला आइले, राधे श्याम रसिया आइले, के आइले, लेकिन भरत शर्मा के गीत आज भी अमर बा आ कहियो अमर रही। आ कहियो 10 गो लोग सुनी तो उनका के बारीकी कला। ई सब गाना बजाना गावे के चाही, ठीक बा। ये